वो सलाम भेज रहे, वो हमें जवाब दे रहे। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, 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 सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। आमीन आमीन आमीन। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, अर्रहमानिर रहीम, मालिक यौमिद्दीन, इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन, इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन, इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन, इहदिनस सिरातल मुस्तकीम, इहदिनस सिरातल मुस्तकीम, सिरातल लज़ीना अनअमत अलैहिम, सिरातल लज़ीना अनअमत अलैहिम, अनअमल्लाहु अलैहिम मिनन नबिय्यीन वस्सिद्दीक़ीन वश्शुहदाኢ वस्सालिहीन, गैरिल मग़ज़ूबि अलैहिम वलद्दाल्लीन, आमीन। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुलिल्लाहुम्मा मालिकल मुल्क तु'तिल मुल्का मन तशा व तनज़िउल मुल्का मिम्मन तशा व तु'इज़्ज़ु मन तशा व तुज़िल्लु मन तशा बियदिकल खैर, तुलिजुल लैला फिन्नहार व तुलिजुन नहारा फिल्लैल, व तुखरिजुल हय्य मिनल मय्यित व तुखरिजुल मय्यिता मिनल हय्य, व तर्ज़ुक़ु मन तशाअ बिग़ैरि हिसाब। या अल्लाह ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम, या अल्लाह अनतिल वजूह लिल हय्युल क़य्यूम। अलिफ लाम मीम, अल्लाह ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम, हुवल्लाहुल्लज़ी ला इलाहा इल्ला हु, आलिमुल ग़ैबि वश्शहादा, हुवर रहमानुर रहीम, हुवल्लाहुल्लज़ी ला इलाहा इल्ला हु, अल मलिकुल कुद्दूस, अस्सलामुल मुमिन, अल मुमिनुल मुहैमिन, अल मुहैमिनुल अज़ीज़, अल जब्बार, अल मुतकब्बिर, सुब्हानल्लाहि अम्मा युश्रिकून। हुवल्लाहुल खालिक, अल बारी, अल मुसव्विर, लहुल अस्माउल हुस्ना, अल्लाहु लहुल अस्माउल हुस्ना, लहुल अस्माउल हुस्ना, युसब्बिहु लहू मा फिस समावाति वल अर्द, व हुवल अज़ीज़ुल हकीम। ला इलाहा इल्लल्लाहु वहदहू ला शरीका लह, अहदन समदन, लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद। या अहदस समदल्लज़ी लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद। या अहदस समदल्लज़ी लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद। सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि, अदद खल्क़िहि व रिज़ा नफ्सिहि व ज़िनत अर्शिहि व मिदाद कलिमातिहि। सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि, अदद खल्क़िहि व रिज़ा नफ्सिहि व ज़िनत अर्शिहि व मिदाद कलिमातिहि। सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि, सुब्हानल्लाहिल अज़ीम, सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि, सुब्हानल्लाहिल अज़ीम। सुब्हानल मलिकिल कुद्दूस, सुब्हानल मलिकिल कुद्दूस, रब्बुना व रब्बुल मलाइकति वर्रूह, या रब्बुना व रब्बुल मलाइकति वर्रूह, या रब्बना व रब्बुल मलाइकति वर्रूह, या हय्यु या क़य्यूम बिरहमतिका नस्तगीथ, या अलीम या ख़बीर बिरहमतिका नस्तगीथ,
يا سميع يا بصير برحمتك نستغيث أصلح لنا شأننا كله ولا تكلنا إلى نفسنا طرفة عين ولا تكلنا إلى أنفسنا طرفة عين. اللهم لا مانع لما أعطيت ولا معطي لما منعت ولا ينفع ذا الجد منك الجد. اللهم إنا نسألك علما نافعا، اللهم إنا نسألك إيمانا صادقا، اللهم نسألك علما نافعا، اللهم إنا نسألك رزقا طيبا، اللهم إنا نسألك شفاء من كل داء، اللهم إنا نسألك العفو والعافية والمعافاة الدائمة في الدين والدنيا والآخرة. اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. يا أرحم الراحمين يا أرحم الراحمين يا أرحم الراحمين يا إله العالمين يا رب السماوات والأرض يا زينا السماء الدنيا بمصابيح يا خالق الأرض والسماوات والأرض يا رب العرش العظيم يا أول الأولين يا